तार माई को कि म तमारे घरेम, अरे याडीरे बापेरे रूपेर माई तमारे समोर साक्षात देव छ, साक्षात। करताणी ये आयुष्यमा जीवतेपणेरे माई, जीवतेपणेरे माई हम मनक्यार किंमत करेची चाय, किंमत। पण लारती पमान रोताणी काई फायदो छ काई? पमा पमान रोन फायदो छ काई? ओरे सारू जीवतेर माई मनक्या ओळखताणी ओर काम कर लेणु, काम करताणी। जीवतेन बाटी खरावजो, पाणी परावजो। जीवतेन बाटी खरावजो, पाणी परावजो। पाणी परावजो। जीवतेन बाटी खरावजो, पाणी। हो, हो। जीवतेन बाटी खरावजो, पाणी। लोक जको जीवतेपणेरे माई, उंदेर माई वेला पाड। हा, जे मांग जको खरायनी। अब जीवतेपणेरे माई याडीर बाप उंदुन हरदाव आचो वारू खायरो। कच वो घरेर माई वोन कच आव कि म काई मांगरो छी कच तू आब, तो पचेनी कच आब पचेनी। हा। हो, हो। खातू यावच जना खरावजो। जरा पवार तू खरावजो। भोग भली मत मारे लगावजो। वाह भाई वाह। खातू यावच जना खरावजो। जरा पवार तू खरावजो। भोग भली मत मारे लगावजो पाणी। हो, हो। जना खातू आवच जना खराणो। हा, खरा प्राण तृप्त करणो। आणि काही लोक मरे जको भोग लगावच भोग, बुंदी भजार भोग, पापडे, बालूशाही, गुलाबजामुन। मेरे भाइयो, अब मरेर बाद मनक्या खावच काई? कोनी। जीवतेपणेर माई उंदुर इच्छा तृप्ती करो। करताणी मीठी भाषा प्रेमेती बोलो। केरी मोजमाप, ए, केरी मोजमाप, केरी मत तोलजो। केरी मरेल मत चुकावजो पाणी। हो, हो, मीठी भाषा प्रेमेती बोलजो। केरी मोजमाप, केरी मत तोलजो। केरी मरेल मत चुकावजो। मरेरे बाद आपण शेरा शेरान रोवता, शेरा शेरान रोवता। हा। अरे भाई, रोयेन काई फायदो छ? हम जीवतेपणे मग प्रेमेती बोलानी, मिठो बोलानी, कातळ वंदा कराचा। हा। आणि केरी मोजमाप, केरी मत तोलजो, केरी तोलमोज मत करजो, केरी मनेन दुखापत मत दीजो। ओरे सारू गरजेवाळेरी गरज भगावजो, आशावाळेरी आशा पुरावजो। काळ वेळे पदास लगावजो पाणी। ओ हो। ओ हो। गरजेवाळेरी गरज भगावजो। मेरे भाइयो, ई भक्तीर लक्षण। हा, ई म कोनी केरो, ई प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापूर धोरण, ये तत्वज्ञान, प्रभु सेवादास महाराजेर तत्वज्ञान, प्रेमदास बापूर तत्वज्ञान, ज्योतिरामजी बापूर तत्वज्ञान, ये विचार करतानी जीवतेपणे मत सतावजो। मरे बाद से, मरे बाद से राल मत रोजो। खरे मन काल नेमी सेरावजो। जीवतेपणे मत सतावजो। मरे बाद से राल मत रोजो। खरे मन काल नेमी सेरावजो। पाणी। करतानी जीवतेपणे मत सतावजो। हा, जीवतेलेर माई, जीवतेपणे मनक्या मत सतावजो। मरे बाद शेरान मत रोजो, खरे मनक्यान नेमी शेरावजो। खरे मनक्यान मनक्या शेराणो। पण आज जमाने आप जर देटे, खरे मनक्यान दाबच, खरे मनक्यान दाबच। आणि जेन जमेनी, जेन जमेनी, वोन जो कोण फालतूच शेराव करच, फालतूच। वा, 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 खूबच आचोच, खूबच। अब ई तळमळेती बोलेवाळो, समाजेन घडायवाळो मनक्या, आणि येन जको शेराईन, येन, येन। ई काई भक्तीर लक्षण छ काई? अरे जो खरो छ, जो खरो छ, खरे मनक्यान शेरावजो। हा, खरे मनक्यान नेमी शेरावजो। करतानी जीवतेल बाटी खरावजो पाणी। समजदार जागजो। बात सामळ कामेन लागजो। संतोषेना भजन बोलावजो पाणी। करतानी जागेर वेळा छ, वात सामळन कामेन लागजो। ऐकावे जनाचे, करावे मनाचे। जो आपणेन योग्य वाटच वो वात आपण त्या बळे वे आयुष्यम करणो। ओरे सारू आज तमार हमारे सारू ई जग दुनिया केरे भरोसे छे? आपणेन याडी बाप जन्म दिने, ये पृथ्वी आपणेन जन्म दिने, करतानी ये पृथ्वी शोक मजा आपण दिने आपण। याडी बाप जन्म दिने करतानी ये पृथ्वी आपण आये, आपण। ओरे सारू, आजेर जमानेर माई चालती वेजावच, चालती वेजावच जना भूल जावच, याडी बापेन भूल जावच, याडी बापेन। पण बेटा बोडी, बेटा बोडी फोटो फरण देखेनी, ऊ बेटा देखेनी की ऊ बेटा मारे सारू याडी बाप कतरा कष्ट भोगे, कतरा दुःख यातना भोगे, ऊ बेटा होटो फरण देखेनी, होटो फरण। पण बेटा बोडीन एक संदेश दूचू, एक संदेश दूचू की ए बोडी बाई, ए बेटा, तारे सारू तार याडी बाप, तमार सासू ससर काई काई किदे, एक तमेन संदेश दूचू, संदेश। बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी। बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी। देवी देवतार नवस किदे मांगे वेलवाडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो बेटान बोडी। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो बेटान बोडी। वा वा। बेटा सारू त्रास भोगे बाप न याडी। देवी देवतार नवस किदे मांगे वेलवाडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो बेटान बोडी। नवस किदे, मांगे वेलवाडी। बेटा सारू याडी, बेटा सारू बाप, लाखो देवेन धोके, लाखो देवेन धोके, ए भगवान, वेलवाडी चला, वेलवाडी चला, एक बेटा द, एक बेटा द। अशे तरेर बेटा सारू नवस किदे, मेरे भाइयो, नानक्याती मोठे किदे, पदरेर छेंडी माई रकाडे। मत भूलजो, मत भूलजो, बेटान बोडी, बेटान बोडी, जरा हरद रकाडो। बेटा सारू त्रास भोगे बापन याडी। देवी देवतान नवस किदे, मांगे वेलवाडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। नानक्याती तो मोठे किदे पदरेरी छेंडी। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो बेटान बोडी। बचो बेटा सारू। मारो बाळा सोजो बाळा हलाए झोळी। बेटा सारू कष्ट लाए जंगलेती मोळी। स्वतः भुके चुरन तोन खराए पोळी। स्वतः भुके चुरन तोन खराए पोळी। मत भूलजो, मत भूलजो, मत भूलजो बेटान बोडी।